चेतन शक्ति, बेटे हुए मार भाई भक्त, माता अनि पिता, भाई और भेनो। ये सांडवा नायर म्हणजे मारो पहिलो टाइम छ मेरे प्यारे भाइयो। अतरातीच कोनी, हमारो जे संतोष भेनोई रुईतलाव जाधव ओर निमित्तेती हमार समधी सगासेण, करन के म्हणजे हमार, करन के म्हणजे राठोड परिवार वेगो। तो मेरे प्यारे भाइयो, मन कोनी निमंत्रित कर की भारतीबाई आरी चात आणि अनिल महाराज काजळेश्वर आरो चात, ओ निमित्तेती म आत आवगो छू। तो मेरे प्यारे भाइयो, अतरातीच कोनी, तो मार जर करता चूक भूले जाय क्षमा मांगू छू आणि मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सद्गुरुनाथ महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। जय तालोल महाराज की जय। सती शामका मातोश्री की जय। गुरु संत श्री केशवदास महाराज की। हाक मारू भरो। तो मेरे प्यारे भाइयो, आपण काई केरे छा विनोद भिया? हाव। भजनेर मुद्दो चालू छ। चालू छ। काई? हाव। आपण ई भजनेर केरो छु, म थोडक्यात बोलो जको। हा। तोन हाक मारू सगुणा मावे, लिए लजा राख मेरी माँ। मेले माँ। अंगाडी माया न जर बणी वेती तो? तो ई विश्व कोण के आते तो आतो कोनी। कोनी आतो महाराज। कोनी? हा, वा, वा। सेवादास महाराज लार। हा। आदी माया। आदी माया। कत्री माया, सात देवी र। हा, वा। कोनी काई? हा, वा। आपणे लार एक देवी आपणेन आवरे देईनी। आवरे देईनी महाराज। आपणेन आंग पग मेले देईनी। कोनी। कोनी का? हा, वा। आणि ये भजनेर मुद्दो मालम छे काई? हा, हा। काई चालू छे? काई छे? भावाच्या लग्ना बहिणीशी लावावे, हा। माय बाप दोन्ही जीवे मारावे आणि पत्नीशी शरण जावावे कच। शाबास। कोनी का? हा, वा। भाई भेनेर वाया लगाय रो। लगाय रो। याडी बाप दोई जीवेती मारे रो। मारे रो। जेर नंतर कोण के तांडरीर पगू पडे रो करन ये भजनेर मुद्दो केरो, म कोनी केरो भा। कोनी, कोनी। का? हा वा। की म छू कोण काई बिन पगारी फुला देगारी। शाबास। म कोई मुसारो कोनी ले मेलो महाराज लोकू नाई। आहा। काई? हा वा। महाराज लोकू नाई म मुसारो कोनी ले मेलो, म बिन पगारी फुला देगारी छू। शाबास। आणि मन महाराज लोकूर के छे एक वात। हा वा। काई केर छ? काय? महाराज म्हणजे काय? काय? महाराज म्हणजे काय? अरे घरातनी पहिले सुधार राय। राय। हो। हा वा। घरातनी सुधार राय। हा वा। तरच महाराज। महाराज। अरे दिचार भजन आवगे करन के तो महाराज बणगे काई भडा? कोनी, कोनी, कोनी। हा? हा वा ना। अरे ऊ बरसात 4 महिना बरसात रच। हा वा। अन जू फुरुक फुरुक करे छो मतो रे भडा। भाई भेनेर वाया लगान वताव। हा वा। कोनी काई? हा वा। आपण मुद्दो काई छ? भावाच्या लग्न बहिणीशी लावावे, हा वा। माय बाप दोन्ही जीवे मारावे आणि पत्नीशी शरण जावावे। हा वा। कोनी का? हा वा नी। करण भजन काई केरो छ? कनी? ए हरी नाम भज पाप पळ जाय रे। ए देवाळे म देव बेटो मळ जाय रे। हरी नाम भज पाप पळ जाय रे। ए देवाळे म देव बेटो मळ जाय रे। ए हरी नाम भज पाप पळ केरेचा? पाण्यातला मासा झोप घेतो कसा, जावे त्याच्या वंसा तेव्हा कळे. कोनी काई? म काई केरो छू की हरिनाम भज पाप बळ जाय रे, देवळेम देव बेटो मळ जाय रे. कोनी? हा, पाण्यातला मासा, कोई हुकारा तो दो रे. हा, वा, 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 वा. पाण्यातला मासा झोप घेतो कसा? शाबास. जावे त्यांच्या वंसा तेव्हा कळे. जना कळे जे महाराज. कोनी क? हाव नी, हाव नी. अत्रातीच कोनी? हाव नी. पाण्यातला मासा हा, वा. शिजतो कसा? वा, वा. पिवे त्याच्या रसा जना सळेखम दासे. जना, जना, वात खर. बाबू, ओ. ई सळेखम दासे सारू छेई भेना. छेनी, छेनी, छेनी. येन भजन करन के जावच. येनच कच भजन. कोनी क? हाव नी. अरे भजन, नतर 100 किलोरो वजन छ. छ, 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 छ. कोनी क? हाव नी. सामळियो जना हानू छेनी. छेनी. हा. महाराज जर 15 किलोरो छ, पण भजन 100 किलोर दिकारो. भजन 100 किलोरो दिकारो छ. हा. हा, वा, करता वा. भजन कच. कच, कच. ए हरी नाम भज पाप बळ जाय रे. हा, हरी नाम भज पाप बळ जाय रे. ए भाई. देवा बेटो मळ जाय. ए बंगला छ सोनेरो कचरेम पडो. ए वेळे माती वेळ काढन आब तरी झाडो रे, आब तरी झाडो. जना पाणी माई पाणी तारो भळ रे. हा, हा. ए भाई. तो मेरे प्यारे भाइयो, आपण काई केरेचा? हा, बंगला छ सोनेरो कचरेम पडो, वेळे माईती वेळ काढन आब तरी झाडो. झाडो, झाडो महाराज. कोनी काई? ई गाडी छ गाडी. हा. 3.5 हातेर गाडी छ. हा. ए गाडीन आगेर करता सदे तरार वगाय तो ठीक छ. ठीक छ. आणि ए गाडीन कती गती रोधक नकळती विय. वा भाई, ए वा, वा. गाडीन सदाम जर वापरते विय. शाबास. तो ए गाडीन कोनी काई गॅरेजेम बी लेईनी. लेईनी, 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 लेईनी महाराज, कशान लिया? लचे काई? लेईनी, लेईनी. ए गाडीन हा. गॅरेजेम सुद्धा जमा करेनी. वा, वा, नानकीच गाडीच पण कसो धू छोडरी कोनी नी, काई करीची मोठी गाडी, धू छोडरी छो. धू छोडरी छ. आवडी गाडी पण बगर धुयेर धासरी छ. अरे, हा. माऊ, सच छ. पेट्रोल. बरोबर छ. हा, पेट्रोल ओरिजिनल दिकारोच म्हणा. ओरिजिनल दिकारोच, कोनी काई? हा, चाके जरा मजबूत छ, पण बोदे लोखंड छ जरा हे. बोदे लोखंड छ. हा, हा. मुंड्या गाव का, पण बोदे छ, सुदे छ, जको पद की कळच बापू, तू तो बाबू. कत जपरो तो रे तू. अत्रातीच कोनी? हा. ई 3.5 हातेर गाडी छ. बाप. अन मारो कोनी काई भजनारो मुद्दो ईद रेवाळो छ, मग CD cassette देवाळो YouTube. देवाळो छी मार हाते ती मोटो तो मार. एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा. रब्बा रब्बा, बाप रे, अब तो चालो रब्बा रब्बा. ए गाडी जोगे ती चाले जना एकडा, गाडी धीरे चाले दारा. ए वा भाई वा. गाडी जोगे ती चाले जना एकडा, गाडी धीरे चाले दारा. ए गाडी धीरे चाले जना एकडा, गाडी धीरे चाले दारा. ए गाडी जोगे ती चाले जना एकडा, गाडी धीरे चाले दारा. गाडी धीरे चाले जना एकडा. गाडी झोके ती चाले. वा रे वा, मार पिन्या भाईर सासरवाडी लोक. समार. वा रे भाई समार वा. जरा काठी गाडी छ. जरा जरा झोके ती चाले दा. ए तीन गुळेरो गारा बनायो. ए वीट बनायो. बोल, बोल, बोल. येने कुणस घडो न ए गाडी झोके ती चाले जना एकडा. ए मेरे भाई वा. तीन गुणेर गारा बनायो, वा, वा, वा. ईट बनायो. वा, वा, भाई, वा. अरे, आपण काई मालम रे वार. हा. ए सांडवा मांडवा कशे ना रूम? कोनी क? चालूच छ कशे नी? चालू छ? कळा? हा, चालू। हा। कळा भगवानेर हातेम छ। कळा वोर हातेम छ। आपण के की, काई के की? हा। भजन काई केरो मारो? काई केरो छ? नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासी वया। वा भाई वा, वा। काळाची बाहुडी पडेल जेव्हा, सोडेना कोणीही माये बाप। कोई छोडायवाळ छेनी, छेनी। सोडेना सखी पाठची भाऊ बहीण, स्वतःची कामीन दूर राहे। वा भाई वा, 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 वा। आपण जे घरेर अस्तुरी छ, हा। आपण ज्या टाइमेन मरगे, मरगे। वो टाइमेन आपण बरोबर जीव दच काई? देईनी, देईनी महाराज, पण तार घरेवाळ दच तार सारू। देईनी बापू, देईनी, मग गॅरंटी दुनी। हा? देईनी। कशेरो? देईनी, मन मालम छ। हा? दच, दच, दच। बाबा, असं अतरातीच कोनी, ई आपण काळ एक दन खायवाळो छ। खायवाळो छ। पण ये गाडी समाळन रकाडो करता रकाडो। तू महाराज। वा, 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 गाडी। मग जनाज के नाको, मग आजी काई बोलू तमने ना। हा, ज्यादा मत बोले। आगे कोण काई मन दुसरी चक्रेम की। हा, बापू रे। ए, गाडी तारी धीरे चाले, ए, गाडी तारी धीरे चाले। बोल, बोल, बोल। यमा वाटती काव अनाडी। वा भाई वा। यमा भरती भर मेलो थोडी नायकडा, गाडी धीरे चाले। वा रे भाई वा। ए गाडी धीरे चाले नायकडा, गाडी धीरे चाले। नानकीस गाडी। वा, वा। हमार नानकी सबे ना। वा, वा, नानकीस टाइम येगो। गाडी। हा, ये नानकीस गाडी। आजो, आजो रे भाया पोराती, आजो भाया। तो मेरे प्यारे भाइयो, एम क्षमा मांगू छु, मारचू भूल वेगळी येतो। आणि आजी दुसरी फेरीन कोण काई मन आठवण करीजो। वा भाई। जय सेवालाल, जय सेवा।